राम राम सा। तो आज आपने ग्यारस माता की कहानी सुनाऊं। तो हमें भाइयों बहनों ने अडीक है के उतरते फागण आंवला ग्यारस आया करे। तो आंवला ग्यारस करने हूँ कितो धर्म होया करे और कांई पुण्य होया करे और कुण ग्यारस करी है और किने फल मिलियो है। तो मैं आपने आंवला ग्यारस की एक कहानी सुनाऊं। म्हारी कहानी बड़े प्रेम हूँ सुनिया और एंड तक म्हारे वीडियो में जुड़े रहिया। आपने म्हारा वीडियो केड़ाक लागे, पूरा एंड तक वीडियो सुनो तो आपने बात को वास्ता के मो सारांश मिलेला। और भाइयों बहनों निवेदन है, म्हारे चैनल माते हमें धक्के मतलब चैत मास की बात है, गंवर की बात है, सूरज रोटे की बात है, वैशाख की बात है, हर नई नई कहानियां आपने चाहिए तो हर रोज मैं आपने म्हारे चैनल माते चाढ़ूला और आप भाइयों बहनों जरूर सुनोला और आप भाइयों बहनों आगे शेयर भी करोला। सूरज रोटे की, गंवर की, वैशाख की, धर्मराज जी की, चैत महाराज की, भाई बहन की हर कहानी मैं म्हारे चैनल माते चाढ़ूला। तो अब मैं शुरू करूं ग्यारस, आंवला ग्यारस की कहानी है, बड़े प्रेम सुनता रहिजो। कांई एक समय एक गांव के मो सासू, बहू और बेटो, माँ बेटा और बींदनी, तीन जणा परिवार रेवता हा। उनके पिताजी छोटे थकों का गया परा हा। तो कांई है के माँ सा हा जका बोने छोटे थकों ने ग्यारस माता व्रत राखण को बड़ो शौक हो और समूह व्रत ग्यारस को बड़ो होया करे। हरजसों में गीतों में गाया करे नी, व्रत बड़ो है सइयों एकादशी। तो एकादशी को व्रत बहुत अच्छो होया करे और धर्म भी ज्यादा होया करे। तो कांई है के बी बेटे की माँ ने ग्यारस व्रत हमेशा करता, बड़ पीपल पूजता और सत्यनारायण भगवान को व्रत करता, मतलब पूजा करता। और बड़ पूजे नी, बड़ पीपल पूजे तो बिंग मो साख साख भगवान विराज्या करे, मतलब सब देवी देवता जितना विष्णु जी है, ब्रह्मा जी है, महादेव जी है, लक्ष्मी माता है, सब देवी देवता अपो बड़ पीपल पूजो नी तो बिंगे मो प्रवेश होया करे, तो वो अपने पूरो देवी देवता को फल मिल जिया करे। तो बे माँ सा कांई हमेशा आपके मतलब ग्यारस को व्रत करता और बड़ पीपल पूजता और चिड़ियों ने चुगो देवता, पानी डालता और आपको नेम करता। तो करते करते एक दिन माजी के बींदनी कह्यो के हे माँ, आपने कितना साल हो गया, रोजीना थे भूखा प्यासा रहो और कांई फल मिलियो? मने तो थारे ग्यारस को कांई फल मिलणो ही निगे नी आयो। तो माँ सा के मन में थोड़ो यूं संकेत आयो के देखो भाई, मैं आज ग्यारस करूं हूँ, पण तो भी म्हारी बहू मने टोके। तो माँ सा तो बींदनी वाली बात ने तो बड़े इतनी गौर करी कोनी, मतलब वो आपके इतो दिल माते नी लाया। थोड़ाक दिन होया तो वा बेटो पढ़ाई करतो हो, नौकरी लागी नी और घर के मो कच्चा झूंपा हा, मतलब बोंगे कोई पक्को मकान हो नी, क्योंकि देखो छोटे थके पिताजी गया परा, पछे पइयो पढ़ाई में लाग गयो, लोग पढ़ाई कर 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 बर्बाद हुजिए और नौकरी मिलनी तो किस्मतों के हाथ होया करे। तो यूं करते करते बेटो भी तंग आ गयो और माँ ने और घरे लुगाई ने आपको पेट काटनो, क्योंकि बड़ो ओंझो हो गयो, क्योंकि पइयो लावे तो लावे किथूं। तो भाई यूं कर परा एक दिन बेटे भी खुद माँ ने कह दियो, क्योंकि माँ, के तू रोजीना ही के आज मेरे ग्यारस करुड़ी है, आज मेरे ग्यारस करुड़ी है। उण दिन कांई है आंवला ग्यारस को मांगे व्रत करुड़ो। कह नी, आंवल की ग्यारस माते आयो रेजे रे महीनो फागण गो। आंवला ग्यारस गीतों में गाईजे, सबों बड़ी होया करे और कोई बायों बहनों राखे तो बहुत धर्म होया करे। तो कांई है उण दिन आंवला ग्यारसी बेटे कह दियो माँ के आज, मतलब बेटे मनवार करी है ला माँ भाई भोजन कर लो। तो माँ ने कह्यो, बेटा, म्हारे तो आज आंवला ग्यारस को व्रत करुड़ो है। तो वा बेटे भी माँ ने टोक दी के हे माँ, तने कितना साल हो गया ग्यारस करतो ने, कांई फल मिलियो? हाँ, तू भूखो मरे, नहीं तो म्हारी कोई नौकरी लागी, नहीं अपरे कोई घर बनियो, नहीं थने भगवान पोतो पोती दिया है, मतलब के फायदो होयो ग्यारस करने? तो माँ के दिल के माथे एड़ो तीर लागो, जको माँ ने गुस्सो आ गयो के देखो, बहू कहे जकी कहे, पण खुद की औलाद बेटो भी कहूं ढूक गयो, हे भला म्हारा भगवान, हमें जूं तो जूं कोने। तो यूं कर परा माँ सा ने री आई। उण दिन बेटो और बहू आपके होय गया, माँ सा भी आपके ओरेम्बड़ होय गया। जिते ने कहियो माँ सा आपके रात के मो, क्योंकि थोड़ोक कोई चुभतो बोल कह दे नी, वो काळजे के मो खटकिया करे। बेटे कह दियो नी के माँ ग्यारस को कांई फल नी है, इण वास्ते माँ आंवला ग्यारस को व्रत करुड़ो हो। तो मासा री गे मो रात में निकल गया, घर छोड़ निकल गया। घर छोड़ निकल गया, बे बुकरिया, बे बुकरिया, रिंदरू ही आई। एक आ चांदनी चट रात, जिते ने धके एक रिंदरोई गे मो एक गाय ऊबी, मतलब ब्यावण आली। तो गाय के मतलब ब्यावण आली गाय ही, तो बिंगे बच्चो जलमियो नी, तो गाय दुखी ही। गाय दुखी जिना गाय माता बीने पूछ्यो, ए बुडली, तू ही दूरे जे है, तू भले कुण दुखियारी है, रात का फिरे है, मारे तो भाई दर्द है, बच्चो जलमे नी, और थू क्यों भटकती फिरे है? तो वा पाछा बा बूढ़ली बोली, ए गऊ माता, मैं तो ग्यारस माता को व्रत करूं हूँ, और आज मां तो साक्षात भगवान मेली बे तू पाछी आऊं, नी तो मैं पाछी नी आऊं, क्योंकि मने ग्यारस करता ने कई साल हो गया और ग्यारस माता मने कोई टूटी नी है। तो वा यूं कर परो और गाय पाछी बोली, ए बूढ़ली माँ, मारो भी पूछ न आजे, मारे बच्चो नी जलमे और मारे दर्द बहुत है, मैं दर्द सहन नी कर पाऊं, मारो भी भगवान आगे पूछ न आजे, भाई मैं कई एड़ा कष्ट करिया है जो इतो मने दुख दो के। तो वा मासा कहे, ठीक है भाई, मैं पूछ न आऊं गऊ माता ने, कह परा होंबल भर आपगे धके बे बुकरिया। जिते ने मार्ग मार्ग बया, जिते एक सांप देवता कोंचली आवड़ा और औंधा आवड़ा हरड़ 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 मार्ग मार्ग बे आवे हमें। हमें आवे, मासा रुक परा और यो पाए निकलन ढूका। सर्प देवता कहे, ए बूढ़ली, कुणे डोकरी, रुक जा, तने मैं डचूं। वा तो ग्यारस माता को व्रत करती ही डोकरी। बण के, ए सर्प देवता, मैं मेरे भगवान हूँ मिलण वास्ते जूं हूँ, अगर मने भगवान मिल गा तो पाछे गिरते तू डच लेजे, पण मने एक बार भगवान का दर्शन करन दे, क्योंकि मैं मेरी जिंदगी में ग्यारस, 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 ग्यारस करी, और वास्ता के मो मेरा बेटा और बहू दोनों ताना देवे, आज तो मने भगवान मिली तो मैं पाछी आऊं। तो अब यूं कर परा सर्प देवता भी रुकिया, रुक परा और कहो, हे मासा बूढ़ली, मारो भी भगवान ने पूछ न आजे, मारे भाई पूरी शरीर माथे आ कोंचली आयगी, आंख्यों आडो अंधेरो आय गयो, आ कोंचली उतरे नी, और मारो भी जीव को कल्याण होवे नी, हूँ ही दुखी हूँ, मारो भी पूछ न आजे। तो वा मासा कहो, चलो भाई ठीक है, पूछ आऊं थारो। वा यूं कर, तो बा आपके रात के मो रपट्यो झपट्यो, रपट्यो झपट्यो, रिंदरोई के मो भुई जे। आजकल तो देखो सा पग पग हेड़े मोनको बैठो है और इतो जाव हो गयो है, बेरा हो गया, ट्यूबवेल होगी। पहला की टाइम के मो जंगल ज्यादा हो, मोनको कम हो, तो वा डोकरी बे बोकरी, बे बोकरी रात रात के मो खासी भों जाती री। जिते ने वा भगवान भी होच्यो रे के भाई आ बूढ़ली डोकरी रस्ते में बे कोई शेर चीता खा जी ही, आ तो भगवान भरोसे बे है और ग्यारस माथे बे है भरोसे हूँ, मतलब अगर खा गया तो मोने पाप होई। तो वास्ता के मो भगवान रात की टाइम के मो आ परा और डोकरी ने दर्शन दिया एक साधु के रूप में। के अरे मासा कुण हो बूढ़ा हरा थे थोथा लेवता हिदुरे जो उने कोई जंगल के मो शेर चीता खाई जी। तो डोकरी घर हूँ तंग आवड़ी ही और डोकरी भी कह दियो खाई जी तो खाई जी के, मतलब मारे जीव को तो कल्याण हो जी, भगवान करी भली, मैं तो घणी ग्यारसों राखी, मैं मारे भगवान हूँ मिलण वास्ते जूं। तो वो साधु बोलिया पाछा के ए बुढ़ली, अगर थने भगवान मिल जिए, तू पहचान ले? के हाँ, हूँ मारे पहचान लूँ। तो कई है नाण थारे भगवान को? मारे भगवान को चार भुजाधारी है और हाथ में मो माला मिणिया कमंडल है लिवड़ा और मैं मारे भगवान ने पहचान सकूं। तो वा भगवान थोड़ी जेज हूँ असली रूप धारियो, तो बा पगां पड़ी और पगां पड़न के, हे भला मारा भगवान, आज तो मारो जीव को कल्याण हो जी ही और मोक्ष हो जी ही, और मैं तो इतो ही चावे ही, मारा भगवान मिल जिए तो मैं तो सुखी हो जूं। और तो वा यूं कर परा डोकरी कहो के तू घरूं निकली क्यों? तो के हे भगवान, मैं छोटी थकी ग्यारस करण ढूकी और आज मने बर भी घणा आ गया। सुख दुख के मोई मैं ग्यारस को इकावणो नी छोड़ियो और मेरी बहू ताना देवे, मेरो बेटो भी ताना देवे, नहीं तो मारे घर में छोटो मोटो पोतो पोती है और नहीं मारे घर में नौकरी लागी, बेटो पढ़ाई कर कर थक गयो और नहीं मारे घर में महल मालिया है, कच्चे झूंपड़ा में रहो। जिने मारे बेटे और बहू कहो, ग्यारस करने कई फायदो होयो थाने? जिने मैं तो बेटे तंग तानो मारियो, तो बेटे के ताने माथे तंग हो परी मैं तो मारे घर तागर निकल गई। जिन दिन मन भगवान मिली तो मैं पाछी गिरूं, नी तो शेर खाई तो चीता खाई तो जंगल में बुई जाऊंगी। तो वा भगवान कहे, रुक जा, अब तू थारे पाछी घरे जा परी, थारे बेटे के भाई नौकरी लाग जी ही और थारे भगवान भलेर को पोतो दे देही और थारे अन्न धन की कोई कमी रहे नी और झूंपड़ी का महल बन जी ही और ग्यारस माता के मतलब धर्म हूँ सब कुछ ठाट ही ठाट हुजी। अब तू पाछी जा परी, थने भगवान मिल गया और मैं दर्शन दे दिया। अब थारे जीव को कल्याण हुजी और तू मोक्ष हुजी ही और अब पाछी जा परी। तो डोकरी हठ पकड़ लियो के मैं इयो तो हिज्यो तो पाछी जूं कोनी। मने घर का कहे थने कांई ठा भगवान मिलिया या नहीं मिलिया। मने की न की हेनोणी दो। तो वा इयो कर परा हेनोणी दो तो भगवान आपके मतलब एक धपटो भर और लक्ष्मी, मतलब रेत ने लक्ष्मी के धपटो भर झोली में डोकरी के पल्लो मांडियो, पल्ले में घालियो, तो बे तो हीरा पन्ना हड़हड़ाट करता हो गया। तो डोकरी के मन के मो पूरी एकदम यो शांति होगी के वास्तव में है तो म्हारा भगवान। वा यूं कर परो पाछा डोकरी घिरे ने ढूका जके टेम पूछ्यो, हे महाराज, दो जामण तो मैं और लेर आई हूँ। तो बोलो भळे केड़ी है? तो के एक गऊ माता तड़पे ही, बिंगे बच्चो नी जलमे हो, बिंगे पेट में इतो दर्द हो, तो बा कहो म्हारो के माजी पूछता आज्यो के मतलब भगवान ने। तो वा पाछा राम जी बोलिया के हे मासा, बा गऊ माता ही नी, पहल के जमाने में मानखो ही, जको कई है कोई की नी हुक तो दियो कोनी, आवता जके ने कूटती ही, थड्डा देवती, गाल काढती, तो बिंगो लारले भोगां कर्म करुड़ा बा आपको कष्ट भुगते है। थू माते जा माजी ने कहो हाथ फेर देई, तो बिंगे बच्चो जलम जी, और मतलब बा थारा हाथ ही हाल, थू दूध पीवीर ऐश करीर बैठी रह जी के। तो वा ठीक है महाराज। तो के हे भगवान, अजे भळे एक आमणत है। तो के भळे के है? तो एक सर्प देवता हा, मार्ग माते पड़िया घसीजे हा, पूरी कोंचली अवड़ी, आंख्यों आंधा हा, दिखे हा कोनी। तो मने कहो तन्ने डचूं, जण मैं कहो हे सर्प देवता, म्हारे भगवान हूँ मिलण दो और पछे डच लेजो। तो पछे सर्प देवता, तो के सर्प देवता पहला की टाइम में राजा हा और धन घणो ही है कने, धन बुरड़ो है, धन की नी बेंटियो हो नी, और हाथ ऊं धर्म करियो हो कोनी, अमावस ग्यारस पूनू कोई चिड़िया नी चुगो दियो कोनी, और राजा हो हम खत्म हो गया, वो पड़ियो जीव गोता खे, बी सांप माथे हाथ फेर देज्यो, कांचली उतर जी ही, और वो धन थन देवे, तो ले जाओ, मालो माल हो जाओ। तो वा माजी पाछा आया, पाछा आया जण सर्प देवता तो बे बिचे रस्ते के मो पड़िया घसीजे हा, आवते ही डोकरी कहो, भाई, हूँ अलगी ऊभी रहूँ, थोड़ो डर लागे, विश्वास नी है सर्प को। तो के नहीं, तू म्हारी धर्म की बहन है, और हातों ही गुना माफ है, थने नी डचूं, और म्हारो जीव को किकरी किकरी मोक्ष होणो चाहिए। तो के भाई, थे पहला की टाइम में राजा हा और धर्म की नी करियो नी, धन की नी बेंटियो नी, थारे जीव को मोक्ष होवे नी, कल्याण होवे नी, थे पड़िया भाई घसीजो। और मने भगवान कहो, माथे ऊपर हाथ फेरिया जो थारे आ कोंचली उतर जी और थारे जीव को कल्याण हो जी, मोक्ष हो जी, मतलब सब ठाट ही ठाट होई। तो के थू म्हारे धर्म की बहन है, थू ही फेर हाथ, जो म्हारी उतर जी कोंचली, आ धन माया चरू भरुड़ो पड़िया ले ज्या, हम कीरे काम आयो, मैं तो सर्प बणुड़ो हूँ। तो वा डोकरी बूढ़की सांप के माथे ऊपर हाथ फेरियो, सांप की कोंचली उतर गई और होने चोंदी चरू भरुड़ा हा, डोकरी लेन जाती री और धके जावती गऊ माता माथे हाथ फेरियो तो गऊ माता के बछड़ो जलम गयो और गऊ माता कहो, सांप तो थने भाई चरू दे, आपको फर्ज उतार दियो। एक ग्यारस दे दी सर्प ने, एक ग्यारस दे दी गऊ माता ने नवे करी। जिना ओ तो आपरो सर्प देवता तो भाग उतार दियो, चरू दे और गऊ के मैं हम कई भाल उतारूं, तो के यूं करूं, मैं थारे हाथ ही हालूं, म्हारो दूध पिया और खाया पिया, जको भाई म्हारो ग्यारस वालो धर्म आपके फर्ज उतर जी। तो भाई यूं कर गऊ माता ही हाल गया, होने चोंदी चरू भरुड़े ले गया माजी, और भगवान टूटिया हीरा पन्ना दे दिया, बा भी गोंठ घुरान ले गया। सुबह ने बेटो और बहू उठिया, तो बहू और बेटो उठिया जके टेम माँ हा कोनी मोचे माथे। उन्होंने झांकिया, अरे के माँ, तो के बहू बोली, काले थे माँ ने हाका करिया, माँ गुस्सो कर लियो और माँ रीणे में निकल गया। तो बेटे ने विश्वास हो के म्हारी माँ आयो व्रत ग्यारस को करती ही, ग्यारस माते मने विश्वास है, हे ग्यारस माता, म्हारी माँ कठी गुस्सो करियो है, तो आप ही शांत करने वाला हो, और म्हारी माँ है जिती म्हारा पाछा आवना चाहिए। जिते ने थोड़ी जेजू माँ तो परियों आवता आ धोली धेल लेता आवे और होने चोंदी का चरू उकनुड़ा आवे और आया तो झोंपड़ी को महल बन गयो और थोड़ा एक दिनों पोते की बधाई आयगी और सब कुछ घर में ठाट ही ठाट हो गया। बेटे के नौकरी लाग गई। तो माँ बेटो और बींदणी राजपाट किया और आराम ऊं रिया। आ म्हारी कहानी आंवला ग्यारस की ही। भाइयों बहनों, आंवला ग्यारस की कहानी जरूर हुणोला। आंवला ग्यारस को रे तो आप व्रत राखो और विधि विधान तो आपने ठा ई है, परकमा देवणी है और आंवला जीमना है, करना है, सब कुछ आप आजकल सब ठा ई है। और आंवला ग्यारस की कहानी है। और पूरो मारो वीडियो सुनिया, देखिया, राम राम सा।